बोए बासी संग मा कवा हो तोला वो पताल चटनी। Yes, yes. पताल चटनी। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के दोस्त राकेश कुमार स्वागत करत हूँ हमर यूट्यूब चैनल CGRK news मा। त संगवारी हो, मैं अक्सर आप मन बर छत्तीसगढ़ के वायरल वीडियो लाते रहथों। अगर आप मन ला हमर वायरल वीडियो पसंद आत होही त हमर चैनल ला सब्सक्राइब करहू। तो बिल्कुल चैनल सब्सक्राइब कर दो और एक लाइक कर दो और बस हमेशा मया बनाए रहो। Thank. अब एक बार तू अपने से। हाँ, ए चैत के महीना दयाव मंजनी, बोए बासी संग मा कवा हो तोला वो पताल चटनी। Yes, yes. पताल चटनी, दाई पताल चटनी, बोए बासी संग मा कवा हो तोला वो पताल चटनी। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज मैं मिले हों राकेश कुमार भैया से, जेकर चैनल हवे CGRK news करके। और संगवारी हो, में डलात रहथे हमर छत्तीसगढ़ में जो भी ट्रेंडिंग टॉपिक रहथे, जितना भी वीडियो, गाना सब में, तो ओकर अपडेट देत रहे आप सबको झन ला। तो बिल्कुल चैनल सब्सक्राइब कर दो और एक लाइक कर दो और बस हमेशा मया बनाए रहो।